देख भाई, पढ़ाई लिखाई करके कहीं चीज लगिस हमार हाथ, चाय वाला से लेकर गुटखा वाला तक हावे हमर उधार। भैया, सब कथे कि बेरोजगारी म आटा गिल्ला, इहाँ तो आटा, शक्कर, चड्डी तक सब गिल्ला हे। भाई, बेरोजगारी के कारण तो मोर ऐसी तैसी हो गे यार। दाई कथे, "बेटा, साग भात रांध," अउ बाबू कथे, "बेटा, खाली बैठे हस, जा भट्ठी ल मोर बर गोवा लान।" कब तक हमन ये घिसे पिटे जिंदगी जीबो? भाई, मैं तो कथंव, एक दिन हमन रईस हो जाथेन, अउ हमर करा भूपेश कका के फोन आथे, अउ हमन कथेन, "हमर करा गोबर फेंके के समय नहीं है," कहिके। भैया, ऐसे तो तब होही, जब हमर जिंदगी में कोई अमीर लड़की आही अउ हमला मालामाल करके चले जाही।